तो सात झन के बाद में हमर मन के नंबर हे, फिर बाबू ला दिखाबो, तो फिर अपन ला पता चल जाही कि हमन का चीज बर आहन तेला, है ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग ला स्टार्ट करथन। तो आप मन हमर ब्लॉग वीडियो मा कंटिन्यू बने रहू। अभी हमन ह बाबू ला डॉक्टर के पास ले जाने वाला हन, तो ओकर सामान मन ला सब ये पास ला के रख डरे हूँ, काबर कि ठंडी के समय हे अउ शाम हो चुके हे। तो संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन कहीं बाहर, और देखो हमर बाबू पूरा तरह से रेडी हो चुके हे, लेकिन खिसियावत हे, अंदर घुस गया हूँ करके बोलत हे। बैठ ना था। बने बैठते, बने। नहीं, बीच में खड़ा रख, बैठे तो नहीं सीखे। तो संगवारी बीच में रखूँ बस, लेकर। धीरे आराम से लेकर बेटा, धीरे करो। हाँ, ये तो सीख जा। तो चलो संगवारी, आप मन ला वहीं मिलथों फिर जाके। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच चुके हैं पिरदा। तो संगवारी हो, आप मन देख के तो समझ गए हो, हमन आहन पिरदा गांव में और डॉक्टर के पास में पति देव चले गए डॉक्टर के पास में, काबर कि यहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ है ना, ओकर वजह से वो ह पहली गइस हे, ओकर बाद अब मैं जाहूँ। चलो फिर संगवारी हो, अभी हमन ह लगा हन लाइन, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ है, देखो। टोकन नंबर देखो। टोकन नंबर, अरे टोकन नंबर, अरे 17, मतलब 17। अभी 10 नंबर क्या है, टाइम अभी सात जन के बाद। 10? अरे तो सात जन के बाद में हमर मन के नंबर हे, फिर बाबू ला दिखाबो। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, फिर अपन ला पता चल जाही कि बाबू हॉस्पिटल का चीज बर आहन तेला, है ना। और बाबू ला वहाँ पे आराम करे के लिए रख दे हन। ऐसे मत सोचो कि हमर बाबू ला टेबल में रख दे हन करके, बाबू के लिए स्पेशली गद्दा वाली जो आथे ना, वो वाली, तो मस्त वो हे वो अभी। तो चलो फिर अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, एला हमन डॉक्टर के यहाँ लाहन, अउ एला कोई फिकर ही नहीं है, एकदम बेफिक्र होके खेलत हे, देखत हस एला। कैसे छो ना, सब बच्चे रो रहे हैं, तू इधर खेल रहा है। अभी तेरे को भी सुई लगेगा भैया, तेरे को भी सुई लगेगा सोना। बेटू, सोनू, सुई लगवाएगा, सुई लगवाएगा। गिरगांव। वो आ रहे हैं। अच्छा, कब आ रहे हैं? अभी 1 महीना पहले। अभी थोड़ी आए, 2-4 दिन में। नहीं। दवाई दिखा। दवाई नहीं ना। का पसंद कर दूँ ना, आप ऐसे उंगली से एक्सरसाइज करे करो, दबा दबा। हाँ, करथन एला। करे रहे तो एड़ान के बंद होइस, एड़ान के। हाँ, यूं डर करो आप, ऐसे उंगली से। हाँ। ऐसे, ऐसे। ऐसे, ऐसे आजू बाजू में। तो संगवारी हो, फाइनली इलाज तो हो गए, अब जावत हन घर। तो बाबू के लिए कुछ मेडिसिन दे हे डॉक्टर ह, और बाबू बहुत ज़्यादा रो बर भी लग गए रहिस हे, तो देखो आवत हे पकड़ के। हाँ। संगवारी हो, ये सोना तेकर लिए रोवत हे। डिग्गी में डाल दें का? चलो बाबू ना। देख ना कितना सारा कोई खरीदे। तो संगवारी हो, देखो ये वाले पेड़ में इतना सारा बेल फड़े, इतना सारा कि एला बेल नहीं, बेर। बेर। हाँ, तो लालच आवत ना, हाँ, पता है। जान एक हाँ? एक नहीं, नहीं खा सके, खट्टा रहिथे। अरे, भुला गे जी। तो? क्या जाबो, बाबू रोही से। हाँ। जाबो घर? चलो संगवारी हो, सीधा घर में जाके अब मिलथन, काबर कि गाड़ी चला चला तो पॉसिबल नहीं है वीडियो करना, ब्लॉग करना। हाँ, ये करहूँ बोलत हे, लेकिन ये बड़े बाड़ी तब करही। तो चलो फिर अब आप मन ला सीधा घर जाके मिलबो। संगवारी हो, फाइनली घर पहुंच चुके हैं हमन ह पिरदा से, मतलब डॉक्टर यहाँ से। अरे फाइनली शाम हो चुके हे अउ मतलब वहाँ से पिरदा से आते आते ही हमन ला शाम हो गइस, लगभग हमन ला 5:30 हो गए रहिस हे। ओकर बाद आहूँ तो फिर वही दिया अगरबत्ती फिर माता रानी मन में जलाहूँ। तो अभी हो गए मोर खाना बनाए के समय हो गए, ऐसी तैसी करत ले। तो खाना बनाए के स्टार्टिंग तो कर ले हों संगवारी हो। ये देखो सब्जी बनाए के अपन शुरू भी कर डले हों मैं हा। तो बनने वाला है अंडा के सब्जी। फिर ये देखो मछली के सब्जी, मतलब कुल मिला के ना तीन ठो सब्जी बनाना है, मतलब कि पापा मन के लिए मछली के सब्जी, पापा मम्मी के लिए मोर लिए अंडा के सब्जी और पति देव के लिए अंडा के भुजिया। तो मतलब तीन ठो बनाना है और समय हो गए है, 7:30 हो गए है। अब मतलब एकदम जल्दी जल्दी बनाना है, ताकि 8:30 बजे हमारा खाना खाए के स्टार्टिंग हो जाथे, है ना। तो चलो फिर आप मन ना ब्लॉग वीडियो में ना कंटिन्यू बने रहो। और आप मन ला बताहूँ संगवारी हो, बाबू ला मैं का करे कारण से मैं हा वहाँ पे लेगे रहे हूँ पिरदा हॉस्पिटल्स में। तो मतलब वो जरूरी ही रहिस ओला दिखाना, ओकर कारण ही लेगे रहे हूँ। तो का जरूरी अइसे काम रहिस ओला आप मन ला बताहूँ, तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो, है ना। ए बाबू, ए सोना, इधर देख तो मम्मा के साइड। बाबू। ये दे बाबू। मालिश करा लिए भैया? मालिश करा लिया मम्मा। लल्ला, इधर देख ना। करा लिया मम्मा। गुस्सा है क्या मम्मा से? कैसे बाबू? हाँ बाबू। सोए बर होही हो। ए जुगनू, क्या छे? मम्मा के साइड नहीं देख रहे बेटा? हैं? आओ, बोलना भैया। आओ, मूड नहीं है कहाथे ना बेटा। खाना बना दे अपन, मैं बाद में गोठियात रहूँ कहाथे। संगवारी हो, अब जाके मोर खाना कुछ लगभग बनने वाला है, मतलब कि अंडा की सब्जी, भुंजिया और ये सब बनने वाला है। तो देखो मोर किचन के हाल, खरखरात हे। अंडा के सब्जी अभी बनत हे मोर लिए, ओहा। तो संगवारी हो, देखो मोर किचन के हाल, ये देख सकत हो आप मन। मैं जब भी खाना बनात हूँ ना, मोर साथ ऐसे होथे, पूरा सामान बिखेर के रख देथों पे हा। ये देखो, पूरा जे करा झिल्ली, वो करा, ये अंडा है जहाँ पे छीले हूँ वही पास। तो अभी ये तो बनत हे फिलहाल तो। ऐसे मोर से ना सब्बो सामान ह पूरा बिखेर के जाथे। ओकर बाद जब पूरा खाना मोर कंप्लीट होथे, ओकर बाद में मैं पूरा चीज ला समेटथों। ऐसे मैं फिर एक ठो निकालूँ, फिर ये करूँ, फिर एक ठो निकालूँ, फिर जाऊँ, तो फिर बहुत टाइम हो जाथे। ओकर वजह से मैं ऐसे कर लेथों। और कौन कौन जो मोर जैसे आदत है, मतलब किचन पूरा बिखेर के हो जाथे खाना बनात बनात ना, कमेंट में बताओ, मतलब मोर जैसे आदत काकर हे, वो कर लिए, ठीक है। तो अपन अंडा सब्जी बनात हूँ संगवारी हो, थोड़ा से ग्रेवी वाले बनात हूँ। फाइनली मोर अंडा सब्जी भी बन के कंप्लीट हो चुके हैं। और ये रहे भुंजिया अंडज के। तो फाइनली मोर किचन के काम जो है खतम हो गए। अंडा सब्जी जो बनना रहिस हे वो बन के पूरा कंप्लीट हो गया। अंडा सब्जी ही नहीं बल्कि पूरा सब्जी बन के पूरा कंप्लीट हो चुकी है। तो अभी मैं खाहूँ। तो संगवारी हो, अभी मैं खाहूँ उबले वाले अंडा, जो मोला बहुत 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 ही ज़्यादा पसंद है अंडा उबले वाले हा, और सब्जी भी पसंद है इसे तो। बट वो बोलथे कि ना, ऑपरेशन वाले जो होए रहथे, ओमन ला अंडा खाना चाहिए, मतलब अच्छा होथे इसे बोलथे। और का कारण खाथे, ये तो मोला नहीं पता है, नॉलेज नहीं है एकर बारे में। पर जो देसी अंडा रहथे ना, वो और ज़्यादा एकदम फायदा करथे बोलथे। बट कोई भी नहीं, शहर मन में मतलब आजकल अब देसी अंडा भी बहुत कम मिलथे संगवारी हो, भल एकदम अचानक से भी मिल जी ना, तो ओकर एकदम ज़्यादा रेट है, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये मात्र एक अंडा के। मतलब कि एक जैसे मान लो कि 7 रुपये चली तो ओकर चार गुना, पाँच गुना ज़्यादा रेट रथे, है ना। तो चलो फिर ये वाले अंडा जो है, मतलब मैं खा लेती हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। आप मन ला जैसे कि बोले रहे हूँ कि बाबू ला डॉक्टर के पास काबर लेगे रहे हूँ, ओला आप मन ला बताहूँ ऐसे करके। तो ऐसे कुछ ज़्यादा बड़े तो एकदम प्रॉब्लम नहीं रहिस हे, बट प्रॉब्लम ये रहिस हे कि बाबू के जो आँख में बहुत ही ज़्यादा एकदम कीचड़ है। एक ठो आँख तो सही हो गई रहिस हे, पर एक ठो आँख है ना, ओमा बहुत ही ज़्यादा कीचड़ आ रहिस हे और साथ ही साथ ओकर आँख से ऐसे आंसू निकलत रहिस। तो ये आँख के जो स्किन एकदम वाइट टाइप हो गई रहिस हे, एकदम आंसू डेली डेली निकले के कारण। तो वही ला छोटे बच्चा हरे, और मतलब हम बहुत दिन से देखत रहेन त शायद सही हो जी कीचड़ हरे, और नेट वेट से भी देखे रहेन तो यहाँ पे मसाज करे के बाद में तो सही हो जी बोले रहिस हे। तो हमन मसाज वसाज यहाँ पे करे रहेन बाबू के, बट फिर भी से सही नहीं हो पात रहिस हे। ओकर कारण हमन ह सोचेन कि एक बार डॉक्टर से ही दिखा देथन ऐसे करके। तो डॉक्टर ल जब हमन दिखान ना, तो डॉक्टर भी मात्र यही बोलिस हे कि यहाँ पर से ये जो नस रथे ना, ओला मालिश करहू, तहाँ ले फिर सही हो जी, ऐसे बोलिस हे। और कुछ मेडिसिन वगैरह दिस हे बाबू ला। तो बस यही थोड़ा से रहिस हे बाबू की तबीयत खराब, है ना। तो अउ संगवारी हो, आज के हमर वीडियो ला ना बस अतने दूरिया तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। और मया दुलार हमर चैनल में जरूर बनाए रखो संगवारी हो, ठीक है। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।